पानी से पैदा नहीं, सुवासा नहीं शरीर, अन्न आहार ला करे नहीं, जाके नाम कबीर। अन्न बनाए हे अउ अन्न नहीं खाए, न वो पानी नहीं पिए, न वो अन्न नहीं खाए, अउ अंदर में घुसे हे, ओकर बनाने वाला कोन मूर्ति बनाए हे? अपन सत से बने हे, अउ सत से अंदर में घुसे हे। का चीज हरे दई? कोसा, कोसा बेटा। अच्छा। अलग में झूलत रथे लकड़ी, सूखा लकड़ी होत, कांचा लकड़ी होत, अलग में रथे, कहूँ कर होही। काय नाम हे ओकर? कोसा। ये अलग में रथे नहीं, अउ ओकर काड़ी ठोस, ओला टोरे में नहीं टूटाय, अउ ओकर अतकी बड़ रथे, वो अलग में रथे। अउ उड़ाए बर होही तब वो ह रद्दा बनाही। खुल्ला होके उड़ा जाथे। हाँ, खुल्ला होके ओकर जे दिन ताकत होही संसार ला देखे के, उही दिन निकलही। अउ कइसे जनम धरथे? अउ काय खाथे दई अंदर में वहाँ? मैं तो कहत हूँ, काला सुनत हस? हाँ। अन्न तो खाए नहीं, पानी पिए नहीं, न सुवासा नहीं लेवे, कुछुच नहीं ओकर। वो अलगेच में रथे। अंधमंधा जबे। हाँ, एक दिन घर में तोर कपार देख राखूं, ते अंधमंधा जबे। अउ वो अलग झूलत रथे। ओला तुमन देखे नहीं हो का ददा हो?